ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। सर्वोच्च न्यायालय ह प्रवेश स्तर के न्यायिक सेवा परीक्षा दे के बारे म विधि स्नातक बर जरूरी 3 बछर के वकालत के बेरा ल घटा के करिन 1 साल। मुख्यमंत्री ह उत्तराखंड के चमोली म होए घटना म कोंडागांव जिला के चार झिन मजूर के परिवार वाले मन ल 5-5 लाख रुपया के आर्थिक सहायता दे के निर्देश दे हे अउ इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म प्रश्न पत्र लीक होए के सूचना के बाद परीक्षा निरस्त करे के घटना के जांच बर बनाए गे हे समिति। अब समाचार विस्तार ले। सर्वोच्च न्यायालय ह प्रवेश स्तर के न्यायिक सेवा परीक्षा दे के बारे म विधि स्नातक बर जरूरी 3 बछर के वकालत के बेरा ल घटा के 1 साल कर दे हे। न्यायालय ह ए बारे म पाछू बछर के अपन फैसला म संशोधन करे हे। मुख्य न्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ति एजी मसीह अउ के विनोद चंद्रन के पीठ ह पुनर्समीक्षा ल खारिज करत 2-1 ले ए फैसला दिन। उत्तराखंड के चमोली जिला के पीपलकोटी म पाछू हफ्ता सुरंग हादसा म लापता दू झिन मजूर के शव म एक झिन के पहिचान छत्तीसगढ़ के चेतन पोयाम के रूप म होए हे। संगे संग ए घटना म जान गंवइया लोगन मन के संख्या बाढ़ के 10 हो गे हे। ए घटना म कोंडागांव जिला के गांव धनसूली के दू, मदनार के एक अउ दहीकोंगा के एक झिन मजूर के मौत होए के पुष्टि पहिलीच करे जा चुके हे। ए घटना म इही जिला के दू झिन मजूर घायल होए हे। एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उत्तराखंड के चमोली म बनत सुरंग म पानी भरे के घटना म कोंडागांव जिला के चार झिन मजूर के मौत ऊपर गहरा शोक व्यक्त करे हे। मुख्यमंत्री ह मृतक श्रमिक मन के परिवार वाले मन ल 5-5 लाख रुपया अउ ए घटना म घायल दूनों श्रमिक मन ल 50-50 हजार रुपया के आर्थिक सहायता दे के निर्देश दे हेवे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म पेपर लीक के मामला आगू आए के बाद परीक्षा रद्द कर दे गे हे। मुख्यमंत्री ह ए मामला ल संज्ञान म ले हे। ओमन किहिन कि एखर जांच बर पांच सदस्यीय जांच समिति बनाए गे हे। जांच रिपोर्ट आए के बाद दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। ए मामला म एफआईआर दर्ज करा दे गे हे। केंद्रीय मत्स्य पालन, पशुपालन अउ डेयरी मंत्रालय के सचिव अभिलक्ष्य लेखी ह किहिन हे कि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना के माध्यम ले मत्स्य किसान मन ल आधुनिक तकनीक, वित्तीय सहायता अउ बढ़िया अधोसंरचना देवाए जात हे। काली रायपुर म राखे गे एक ठिन कार्यक्रम म ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म मछरी उत्पादन के बढ़िया संभावना हे अउ राज्य म तिलापिया क्लस्टर विकसित करे जात हे। ओमन बताइन कि राज्य म मत्स्य क्षेत्र के परियोजना ऊपर करीबन 900 करोड़ रुपया खर्चा के मंजूरी दे जा चुके हे। राज्य म 2000 ले जादा किसान मन तिलापिया पालन करत हे। प्रदेश के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय म आने सरकारी संस्थान मन म अलग-अलग शैक्षणिक अउ गैर शैक्षणिक पद म कॉन्ट्रैक्ट भर्ती बर राज्य स्तरीय ऑनलाइन कंप्यूटर आधारित परीक्षा राखे जाही, जेकर परिणाम एक हफ्ता के भीतर घोषित कर दे जाही। ये जानबा स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह आज नवा रायपुर म राखे गे पत्रकार वार्ता म दीन। स्कूल शिक्षा मंत्री ह किहिन कि स्कूल शिक्षा विभाग डहार ले पाछू 2 साल म 2104 शैक्षणिक पद म सीधी भर्ती करे गे हे अउ 5000 ले जादा पद म भर्ती के काम चलत हे। ओमन किहिन कि विभाग डहार ले 7000 ले जादा शिक्षक मन ल आने-आने पद म प्रमोशन दे गे हे। ओमन बताइन कि बहुभाषी शिक्षा ल बढ़ावा देवत बस्तर संभाग म उहें के भाषा के प्रयोग करके शिक्षक मन ल प्रशिक्षण दे गे हे। उहें, छात्र मन ल बेरा म मुफत म पाठ्य पुस्तक अउ ड्रेस दे जाही। एखर अलावा विद्या समीक्षा केंद्र के माध्यम ले स्कूल शिक्षा के आने-आने गतिविधि मन के ऑनलाइन निगरानी करे जात हे। मुख्य सचिव विकासशील ह मंत्रालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रदेश म जल जीवन मिशन के कामकाज के समीक्षा बर कलेक्टर कॉन्फ्रेंस राखिन। ओमन कलेक्टर मन ल हर घर नल ले पानी पहुंचाए बर मिशन कोड म काम करे के निर्देश दिन। मुख्य सचिव ह पूरा हो चुके योजना मन के भौतिक सत्यापन कराए अउ पंचायत मन ल हस्तांतरित योजना मन के रुके भुगतान ल जल्दी करे बर किहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए दारी कोंडागांव जिला म शुरू करे गे हिलल हर्बल गार्डन योजना ऊपर केंद्रित औषधीय पादप बोर्ड के अध्यक्ष विकास मरकाम ले लेगे भेंटवार्ता प्रसारण करे जाही। एखर प्रसारण काली 22 अगस्त के आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। नगरीय प्रशासन विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह काली मंत्रालय म विभागीय अधिकारी मन के बइठका लेके योजना मन के क्रियान्वयन अउ विकास कामकाज के समीक्षा करिन। ओमन नगर निगम आयुक्त अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन के टीम के संग रोजेच वार्ड मन म घूम के विकास अउ साफ सफाई के निगरानी करे बर किहिन। संगे संग बाजार मन म रोजे साफ सफाई, बेरा म कचरा उठाए ऊपर ध्यान दे के बात किहिन। प्रमुख सचिव ह आने-आने नगरीय निकाय मन म बनत 38 ठिन नालंदा परिसर मन के काम ल जल्दी पूरा करे के निर्देश दीन। राजनांदगांव जनपद पंचायत के ग्राम पंचायत सोमनी के सरपंच नीलिमा साहू के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पारित हो गे हे। मतदान के दौरान सरपंच के संगे संग दू झिन पंच ह वोट नइ डारिस, जेखर ले अविश्वास प्रस्ताव के पक्ष म कुल 16 मत मिलिस अउ उप सरपंच के पक्ष म एको मत नइ पड़िस अउ अविश्वास प्रस्ताव 16-0 के स्पष्ट बहुमत ले पारित हो गे। प्रादेशिक सेना म राष्ट्रीय स्तर म हैकथान टेरियर साइबर क्वेस्ट के शुरुआत करे गे हे। एखर उद्देश्य रक्षा, साइबर सुरक्षा अउ सूचना के क्षेत्र म आवत चुनौती ले निपटे बर नवा समाधान बनाना हे। हैकथान के शुरुआत साइबर पीस के मदद ले करे गे हे। एखर तहत शिक्षा जगत, उद्योग, अनुसंधान संस्थान, सरकारी संगठन अउ सशस्त्र बल के तकनीकी प्रतिभा मन ल एके संघरा लाए जाही। रक्षा मंत्रालय ह बताइन कि ये पहल के माध्यम ले आर्टिफिशियल इंटेलिजेंस, साइबर सुरक्षा अउ डिजिटल जागरूकता के संगे संग राष्ट्रीय सुरक्षा बर स्वदेशी समाधान विकसित करे बर आगू लाए जाही। प्रतियोगिता बर पंजीकरण 31 अगस्त तक कराए जा सकथे। ऑनलाइन चयन 1 ले 10 सितंबर तक करे जाही। एखर बाद फाइनल नई दिल्ली म 6 ले 8 अक्टूबर तक होही। बिलासपुर जिला के पचपेड़ी थाना क्षेत्र म काली संझा तरिया म बुड़े ले दू झिन सगा भाई के मौत होगे। जानबा के मुताबिक, 4 अउ 7 साल के ए दूनों लइका मन अपन बाबू के संग तरिया गे रिहिन। इही दौरान 4 साल के लइका के पैर फिसले ले ओहा गहरा पानी म चले गे। भाई ल डूबत देख बड़का भाई ह घलो बचाए के कोशिश म तरिया के पानी म चले गे। गहराई जादा होए के सेती दूनों भाई के पानी म बुड़े ले मौत होगे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा म राखे गे चार दिवसीय 26वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता आज सिरा गे। प्रतियोगिता म जिम्नास्टिक, ताइक्वांडो, कबड्डी अउ क्रिकेट म बढ़िया प्रदर्शन के आधार म बिलासपुर संभाग ओवरऑल चैंपियन रिहिस। समापन समारोह म कोरबा सांसद ज्योत्सना चरणदास महंत ह बढ़िया प्रदर्शन करइया खिलाड़ी अउ विजेता टीम ल पुरस्कार देके सम्मानित करिन। ए मौका म ओमन फिजिकल कॉलेज मैदान के जीर्णोद्धार बर 20 लाख अउ पतगवां म सीसी रोड बनाए बर 10 लाख रुपया दे के घोषणा करिन। राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म प्रदेश के पांच संभाग ले 540 खिलाड़ी मन भाग लीन। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी के मुख्य परीक्षा आज ले शुरू होगे हे। ये परीक्षा 22, 23, 29 अउ 30 अगस्त तक चलही। परीक्षा बिहनिया 9 बजे ले मंझनिया 12 बजे तक अउ 2:30 बजे ले 5:30 बजे तक दू पाली म चलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सर्वोच्च न्यायालय ह प्रवेश स्तर के न्यायिक सेवा परीक्षा दे के बारे म विधि स्नातक बर जरूरी 3 बछर के वकालत के बेरा ल घटा के करिन 1 साल। मुख्यमंत्री ह उत्तराखंड के चमोली म होए घटना म कोंडागांव जिला के चार झिन मजूर के परिवार वाले मन ल 5-5 लाख रुपया के आर्थिक सहायता दे के निर्देश दे हे। अउ इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म प्रश्न पत्र लीक होए के सूचना के बाद परीक्षा निरस्त करे के घटना के जांच बर बनाए गे हे समिति। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।